तुंहिंजे ॿाहुनि में चूड़नि जी मौसम रहे, तुंहिंजे पेरनि में छेरनि जी छमछम रहे। तुंहिंजे ॿाहुनि में चूड़नि जी मौसम रहे, तुंहिंजे पेरनि में छेरनि जी छमछम रहे। दूर तोखां क़यामत ताईं गम रहे, मुंहिंजे राहुनि मां कंडा हटाए न तूं, मूंखे ज़ुल्फ़नि जो क़ैदी बणाए न तूं। छॾ मां तारीख़ जो वर्क बणिजी वञा, सदन ताईं लिखबो ऐं पढ़बो रहां। फ़र्ज़ु तुंहिंजो बि मूं ते वॾो आहे, मगर तरस धरती जो थोरो मां लाहे वठां। मां बुख़ारी भिटाई बचाए वठां, मां बुख़ारी भिटाई बचाए वठां। सिंध जी हर सचाई बचाए वठां, पंहिंजी नूरी तमाची बचाए वठां। जैन लोई लॼाए बचाए वठां, तुंहिंजे सॾनि ते सजनी सदाई वरसि। तुंहिंजे हर दर्द में तोसां शामिल रहियसि। हाणे मूंखे उञायल वतन थो सॾे, लाश कंहिंजो प्रीं बे कफ़न थो सॾे। मूंखे थर जो थकायल बदन थो सॾे, मूंखे क़ैदी हथनि सां अमुन थो सॾे। मुंहिंजी रूपा माड़ी कलर पई थिए, प्यार वारनि जी बस्ती खंडर पई थिए। शर्त दोदे जी धरती बचाए वठां, शुहैमू जी हस्ती बचाए वठां, ऐं बहारनि जी मस्ती मचाए वठां। उन खां पोइ जे पिरीं आयसि तुंहिंजे दर ते जीअरो पिरीं, तुंहिंजे नैणनि ते वेही के ॻाल्हियूं कबियूं, तुंहिंजे ज़ुल्फ़नि ते वेही के नग़मा लिखबा। ऐं पोइ तोखे तुंहिंजे ॻाल्हियुनि में बहिलाइबो, ऐं पोइ तोखे तुंहिंजे ॻाल्हियुनि सां परचाइबो, पोइ तोखे तुंहिंजे ॻाल्हियुनि सां बहिलाइबो।